जोहार छत्तीसगढ़ संगवारी मन ला। छत्तीसगढ़ म अभी अइसने स्थिति हे कि छत्तीसगढ़ के मनखे मन छत्तीसगढ़िया होके छत्तीसगढ़ी बोले बर लजाथे, अउ उखरे छत्तीसगढ़ी बोले बर लजाए के कारण ही छत्तीसगढ़ी भाषा ह जन जन के भाषा नहीं बन पाथे। आप मन दूसर राज में जाकर देखू, तो दूसर राज के मनखे मन अपन भाषा, अपन संस्कृति के कतना सम्मान करथे। लेकिन हमर छत्तीसगढ़ में ऐसे है कि छत्तीसगढ़िया मन ही अपन भाषा संस्कृति के सम्मान नहीं करे, और यही कारण है कि बाहर के आने वाला मनखे मन भी अब हमर खुद के संस्कृति के सम्मान नहीं करे, भाषा गोठियाए नहीं। तो जब तक हमर छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया मनखे मन अपन भाषा ला सम्मान नहीं दिही, तब बाहरी मन कैसे सम्मान दिही? तो आप मन शुरुआत तो करो छत्तीसगढ़ी ला गोठियाए के, छत्तीसगढ़ी ला सम्मान दे के, छत्तीसगढ़ी ला बगराए के। जैसे जैसे आप बूता करत जाहू, धीरे धीरे उजियार होत जाही।